तो कसन कैसे यार गुरु, मोला लगत हे सब बने बने हो। तो वीडियो ले यार अधूरा अधूरा देख के मत जाहू, तो पूरा देखो यार। तो चला संगवारी, आज के हम ट्रेलर रिव्यू करई ला करथन भाई शुरू। तो आज हम जे पिक्चर के बारे में बात करबो संगवारी, वो पिक्चर के नाम का हे? वो पिक्चर के नाम हरे यार सुकवा। सुकवा यानी भूतवा, तुम समझ जाओ यार, पूरा पिक्चर ना पूरा भूतिया पिक्चर होने वाला है भाई। तो मैं थोड़ा सा बात कर लेथन संगवारी, एकर हीरो हीरोइन, एमे कौन कौन मन, लगभग मेन मेन मन कलाकार मन कौन कौन काम कर रहे हैं भाई। तो और डायरेक्टर के बारे में घलो बात करबो। तो सबसे पहले बात कर लेथन एमे हीरो कौन है। जो एमे हीरो है भाई, ओकर नाम हरे मन कुरैशी, और साथ में जो हीरोइन है ओकर नाम हरे दीक्षा जायसवाल, जो अभी डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 में घला वो काम कर रहिस भाई। और साथ में अपन ला देखे ला मिली कॉमेडियन में अपन संजय महानंद यार, जो कि तुम जानत हो भोजपुरी छत्तीसगढ़ी सब ऑलराउंडर हरे भाई यार, सब में वो काम कर लेथे। और हिंदी पिक्चर एक ठक में शायद से वो काम कर रहिस। और साथ में अपन ला देखे ला मिली भाई ओमी स्टाइल, और ओकर बाद एक दू झक और जो पुराना पुराना कलाकार हैं यार, जो छत्तीसगढ़ के बहुत बेहतरीन कलाकार हैं, तो ओमन ला घला अपन ला ये पिक्चर में देखे ला मिली। और थोड़ा बात कर संगवारी एकर डायरेक्टर प्रोड्यूसर के बारे में, तो एकर जो अपन प्रोड्यूसर है ओकर नाम हरे गजेंद्र श्रीवास्तव, जीएस प्रोडक्शन, वही में तो ट्रेलर हा लॉन्च होए संगवारी। और थोड़ा सा बात करन एमे जो अपन डायरेक्टर के नाम हरे, ओकर नाम हरे मनोज वर्मा, जो भूलन दा यार राष्ट्रीय पुरस्कार से सम्मानित कर रहिन, वही पिक्चर ला वो डायरेक्ट कर रहिस यार, जो बहुत बढ़िया रहिस वो पिक्चर हा। तो वही डायरेक्टर हरे सुकवा पिक्चर के घला, तो पिक्चर के हर एक चीज़ यार एकदम बढ़िया बनी भाई, स्टोरी उस्टोरी डायरेक्ट बढ़िया करे तो। और थोड़ा सा हम बात कर लेथन अब ट्रेलर के बारे में, तो ट्रेलर रिव्यू करथन संगवारी यार। तो एकर ट्रेलर यार जहाँ से स्टार्ट होथे वहाँ से असन लगथे जैसे कोई एमन काकरे जन्म होवथे वो भी, और ओकर साथ से बलि वलि मन देने वाला होथे यार, नर बलि। तो तुमन यार बहुत खतरनाक पिक्चर टाइप के होने वाला लगथे। जब बलि दिही भाई ओकर बाद ओला ना हंडा के प्राप्ति होही, हंडा मिलही भाई, असन टाइप के ओकर पूरा स्टोरी लगथे। और बाद में का होथे यार, बाद में वही यार मन कुरैशी ला अपन पिक्चर के हीरोइन से प्यार हो जाथे भाई यार, जो देखथन भाई सुनथन। और बाद में पता चलथे कि यार वो इंसान नहीं, वो भूतनी है भाई। अब जब वो हर भाई यार जब कथे ना पेड़ में रथम करके, वो पूरा कॉमेडी लगथे भाई यार। तो देख सुन के तो असन लगथे कि जब मन कुरैशी ला पता नहीं होथे तब वो लव करत रथे, बाद में पता चलथे तब ओकर आर पार हो जाथे ना भाई, तब मन कुरैशी ला पता चलथे नहीं भाई ये इंसान नहीं, ये तो परेतिन भूतनी है भाई बोल के। तो ओकर स्टोरी ओकर इर्द गिर्द घूमत रथे। बाद में भाई यार पता नहीं कैसे का हो जाथे, तो मन कुरैशी के अंदर भाई सुकवा के आत्मा आ जाथे यार, तो वो हर सब जगह ला मारे ल धरथे। और मोला पता है, मतलब पूरा ट्रेलर उलर देखे भाई, पता ये नहीं चलथे संगवारी यार कि ये सुकवा कौन है यार। ये सुकवा कोई इंसान के नाम है, कोई काकर नाम है भाई, कुछ पता नहीं है। बट थोड़ा मोरा अपन लॉजिकल सोचन ना भाई, तो सुकवा मोला जहाँ तक लगत है वो एक भूत तो हरे, लेकिन ओकर भूत कैसे बनिस भाई? भूत असन बनिस जैसे ओला कोई मार वार दे रहिन, और वो हर ओकर कोई बलि वलि भी दे सकथे यार, उसने टाइप के होही ओकर स्टोरी हा। तो पिक्चर ला पूरा देखबो तब जाके तो पता चली भाई यार सुकवा कौन है, कसन है बोल के। तो जसन भी मैं ट्रेलर में समझेम तो वही यार ओकर बलि वलि दे रथे, तो हर शायद से कोई बदला लेना चाहत रथे यार सुकवा हा, जो भी ओला मारे वारे रथे ओमन से भाई। तो अपन पिक्चर ला देखे ल जाबो संगवारी, ओकर बादे तो हमन ला पता चली। तो पिक्चर के में जो गाना वाना, जो म्यूजिक उजिक दे हे संगवारी यार, तुमन तो जानत हो यार, the लाजवाब भाई। छत्तीसगढ़ में दे, का बोलथे ओला, हिट के ऊपर हिट के ऊपर, सुपर डुपर हिट, एकदम समझ जाओ यार, एकदम एक तरफा चलत हे यार सुनील सोनी के। वही सुनील सोनी हर अपन सुकवा पिक्चर में घला अपन आवाज़, स्वर, म्यूजिक उजिक सब दे हे संगवारी। तो गाना मन तो यार तुमन जैसे कि जानत हो, हर एक गाना भाई सुपर डुपर हिट है संगवारी। जैसे कि अपन बात करन रानी के फुंदरा और साथ में यार तोला जोगनी कहूँ, ये सब गाना मन एकदम भाई छत्तीसगढ़ में सुपर डुपर हिट है भाई। कतकू एकदम रील वील एकदम समझ जा यार, लाखों में बनथे भाई छत्तीसगढ़ में घला ये रील्स मन भाई। रील्स का भी दुनिया है, जो गाना मन तो एकदम सुपर डुपर हिट है, कतकू ओकर रील्स बन गे संगवारी। और थोड़ा बात करन संगवारी यार, अपन ये पिक्चर आने कब वाला है, तो पिक्चर आने वाला संगवारी यार 10 जनवरी 2025 के, यानी ये दे, ये महीना लगभग 10-15 दिन बचे पिक्चर आतो में। और ओकर बाद आ जाही तो अपन ला देखे ओके ला सब जगह ला जाना जरूर है संगवारी। और चला संगवारी यार, मोर आज के रिव्यू वीडियो सुकवा पिक्चर के कसन लगिस, अगर बने बने लगिस तो लाइक शेयर सब्सक्राइब और एक ठा कमेंट कर दो यार, थोड़ा मोड़ा सपोर्ट दिखाओ भाई। अभी सपोर्ट ना बहुत कम दिखत है यार भाई, ढंग से व्यूज़ भी नहीं आते तो वीडियो बनाए के मोटिवेशन नहीं आए संगवारी। तो चला संगवारी यार, जय जोहार, जय छत्तीसगढ़।